संत लूकास अध्याय 11 वचन 42 से 46 तक। ए फरसीमन हैं रे तोहरे मन के, करन की तोहरे मन फुदना जीरा और सब किस्म के साग पात के दसवां पाटा तो देवाल, मगर न्याय और ईश्वर के ऊपर प्रेम के लापरवाह करल। इस सब के करते रहे और ओह सब के हो लापरवाह नी करे तोहर लगिन उचित रहे। ए फरसीमन हैं रे तोहरे मन के, करन की तोहरे सभा घर मन में अगवानी ठाव और बाजार डांड लाइन जोहार पावे खोजल। हाय रे तोहरे मन के, करन की तोहरे ऊ कबूर नियर है का जे नी दिसल और जेकर ऊपरे आदमी मन अनजान से चलन बुलेन। इखर में एक जन पंडित यीशु के कहलक, ए गुरु, इसन बात मान कह के रौरे हमरे हो बेजाती करा थी। यीशु जवाब देलक, ए पंडित मान हैं रे तोहरे मन के, करन की तोहरे आदमी मन ऊपर भारी बोझा लाई देवाल और खुद अपने हैं ओके उठाए गले गोटेक अंगूर हो नी लगल।